अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप सब? उम्मीद है अल्लाह के फजल करम से बहैरियत और आफियत होंगे। आज हम कहानी सुनेंगे सुल्तान शमसुद्दीन की। सुल्तान शमसुद्दीन बहुत जालिम बादशाह था। अपनी ताकत के नशे में चूर वो किसी पर भी जुल्म कर सकता था, चाहे वो मासूम हो या बेकसूर। मगर इसकी फितरत संगदिल और बेरहम थी। वो रहम को कमजोरी समझता था और जुल्म को ताकत। इसी बादशाह की एक बेटी थी, शहजादी आमना, जो अपने बाप के बरक्स नरम मिजाज और रहम दिल थी। शहजादी आमना गौ के महल की चमक दमक में पली बड़ी थी, मगर इसका दिल हमेशा सादगी की तरफ मायल रहता था। वह जानती थी कि इसका बाप जालिम है, मगर वो इसके गुस्से से डरती थी। वह अक्सर चुपके से महल की दीवारों से बाहर झांक कर अवाम की हालत देखती और इसका दिल भर आता। एक रात गहरी हो चुकी थी, मगर बादशाह सुल्तान शमसुद्दीन के महल में रोशनियों का सैलाब था। कहकहों की गूंज थी, सोने चांदी के बर्तनों की खनक और खुशबुओं से महकता हुआ दरबार। ये रमजान की एक मुकद्दस रात थी, मगर यहाँ गुरूर और तकब्बुर का जश्न मनाया जा रहा था। उसी तरफ महल के दरवाजे पर एक बूढ़ा फकीर बुसीदा कपड़ों में लिपटा हाथ जोड़े खड़ा था। इसकी आंखों में भूख की शिद्दत थी, मगर चेहरे पर सब्र का नूर भी था। उसने कमजोर आवाज में कहा, ए बादशाह, मैं भूखा हूं। अल्लाह के नाम पर मुझे कुछ खाने को दे दो। दरबानों ने कहकहा लगाया। दरबार में बैठे दरबारियों ने मजाहिया अंदाज में देखा। बादशाह गुस्से में आकर इस कमजोर फकीर पर जुल्म कर बैठा। बेचारे फकीर की खता सिर्फ इतनी थी कि वह बादशाह के दरबार में जाकर अपनी भूख का जिक्र कर बैठा था। बादशाह को ये गुस्ताखी बर्दाश्त न हुई। ये फकीर मेरे दरवाजे पर सवाल करने की जुर्रत कैसे करता है? इसे महल के दरवाजे से निकालकर जंगल में फेंक दो। ऐसा सबक सिखाओ कि ये दोबारा मेरे सामने ना आए। सिपाहियों ने फकीर को घसीटकर शहर से बाहर निकाला, उस पर कोड़े बरसाए और फिर उसे जंगल में बेयारो मददगार छोड़ दिया। फकीर कमजोर था, जख्मी था, लेकिन किसी तरह जिंदा रहा। जब बादशाह ने एक फकीर पर इतना जुल्म किया और उसे अधमुआ करके जंगल में फेंक दिया, तो शहजादी का दिल बेचैन हो गया। उसने महल के मुलाजमीन के जरिए फकीर के लिए एक झोंपड़ा बनवाया, ताकि वह कम से कम अपना सर ढांप कर जिंदगी गुजार सके। उसने ये सारा काम चोरी छुपे किया, क्योंकि वह जानती थी कि अगर बादशाह को इल्म हो गया तो वह बहुत नाराज होगा, मगर वो भी किसी मजबूर को बेसहारा नहीं छोड़ सकती थी। एक दिन हमसाया मुल्क के बादशाह ने शहजादी के लिए अपने बेटे के लिए रिश्ते का पैगाम भेजा, तो सुल्तान शमसुद्दीन ने उसको दावत दे डाली। बादशाह और शहजादा जब शहजादी का रिश्ता देखने महल की तरफ जा रहे थे, तो रास्ते में उन्होंने एक फकीर को देखा जो कमजोर और नातवा हालत में बैठा था। बेटी, रहमत चेहरों पर नहीं दिलों में होती है। चेहरे बदल जाते हैं, मगर दिल की रोशनी हमेशा कायम रहती है। बाबा, मैंने हमेशा चाहा कि मैं लोगों की मदद करूं, मगर मेरा अख्तियार महदूद है। महल की बुलंद फसीलों के पीछे रहते रहते मैंने अक्सर सुना है कि बाहर की दुनिया सख्त है, मगर शायद सबसे ज्यादा सख्ती तो दिलों में है। आंखें वही देखती हैं जो दिल में होता है, मगर कुछ आंखें सिर्फ देखती हैं और कुछ दिल की सच्चाई को पहचान लेती हैं। तुम्हारी आंखों में वो रोशनी है जो सिर्फ उनके पास होती है जिनके दिल में दूसरों का दर्द बसा हो। अगर तख्त किसी के दिल को पत्थर बना दे, तो ऐसी बादशाहत से बेहतर है कि कोई सादा जिंदगी गुजार ले, मगर नर्म दिल रहे। ये तख्त, ये ताज, ये शान व शौकत कुछ नहीं। जिस दिल में रहम ना रहे, वो चाहे तख्त पर बैठा हो या सोने में तौला जाए, हकीकत में सबसे गरीब वही होता है। मैं नहीं जानती कि मेरा अख्तियार कहाँ तक है, मगर जहाँ तक मेरा बस चलेगा, मैं नरमी और मेहरबानी का दामन थामे रखूंगी। हदीस मुबारक में आया है, तुम जमीन वालों पर रहम करो, आसमान वाला तुम पर रहम करेगा। ये उसूल हमेशा याद रखना, यही असल हिकमत है। आपकी यह बात मैं हमेशा याद रखूंगी, और अगर कुछ कर सकी तो यही दुआ करूंगी
کہ میں ان میں شامل رہوں جن پر آسمان والا رحم کرتا ہے۔ اللہ تمہیں وہ عزت دے جو دنیا کے تاج سے بڑھ کر ہو، اور تمہاری نرمی تمہیں ہمیشہ سرخرو کرے۔ اچھا بابا میں چلتی ہوں۔ جب شمس الدین کو معلوم ہوا کہ شہزادے نے شہزادی کو پسند کر لیا ہے تو اس نے بڑی دھوم دھام سے شادی کی تیاری شروع کر دی۔ محل روشنیوں سے جگمگا اٹھا، پر جشن کی گونج دور تک سنائی دی۔ ہر طرف خوشی کا سما تھا۔ رخصتی کے وقت بادشاہ نے جاتے ہوئے سلطان بادشاہ شمس الدین سے کہا کہ ہمیں آپ کا محل بے حد پسند آیا۔ آپ کے محل کے قریب یہ جھونپڑا منظر خراب کر رہا ہے، اسے ہٹا دینا بہتر ہوگا۔ سلطان شمس الدین کو کچھ سمجھ نہ آیا مگر خاموش رہا۔ کچھ دیر کے بعد اس نے اپنے وزیر کو بلایا اور پوچھا۔ وزیر نے سر جھکا کر کہا، عالی جاں، آپ کے محل کے قریب ایک بدسوت جھونپڑا ہے، یہ آپ کے شاہی منظر کو خراب کر رہا ہے۔ جھونپڑا میرے محل کے قریب؟ کس کا ہے یہ؟ وہ اسی فقیر کا ہے جسے آپ نے سالوں پہلے جنگل میں پھینک دیا تھا۔ بادشاہ کا غرور ایک لمحے کے لیے بڑک اٹھا۔ اس کے محل کے آس پاس اور کسی فقیر کا جھونپڑا، یہ کیسے ممکن تھا؟ اسے زمین بوس کر دو، فقیر کا نام اور نشان تک مٹا دو۔ سپاہی جھونپڑے تک پہنچے اور اس پر اپنے ہتھوڑے برسانے لگے۔ دیواریں ٹوٹنے لگیں اور چھت گرتی چلی گئی۔ وہ فقیر جو کئی سال سے اپنا دکھ چھپائے بیٹھا تھا آہستہ سے کھڑا ہو گیا۔ اس نے سپاہیوں کو نہیں روکا، وہ چیخا بھی نہیں، مدد کے لیے پکارا بھی نہیں، بس آسمان کی طرف دیکھتا رہا۔ جس طرح تو نے میرا گھر مٹی میں ملایا ہے، تیرا محل اور شان و شوکت بھی تیرے غرور کے ساتھ اسی طرح مٹی میں دفن ہو جائیں گے۔ اے اللہ، میں اس ظالم پر قدرت نہیں رکھتا مگر تو رکھتا ہے۔ ان اللہ علی کل شیء قدیر، ان اللہ علی کل شیء قدیر۔ اور محل کے ستون لرزنے لگے۔ بادشاہ بھی اپنے تخت پر بیٹھا تھا کہ اچانک زمین ہلنے لگی۔ محل کی دیواروں میں دراڑیں پڑنے لگیں۔ بڑے بڑے فانوس زمین پر گر کر چکنا چور ہو گئے۔ اچانک محل کی بنیادیں ہلنے لگی اور دھماکے کے ساتھ سب کچھ زمین کے اندر دھنسنے لگا۔ وہی ستون، وہی دیواریں، وہی سونے سے سجا دربار، سب کچھ لمحوں میں زمین کے اندر غائب ہو چکا تھا۔ اور اللہ نے انتقام لے لیا تھا اس مظلوم فقیر کا جسے بادشاہ کچھ نہیں سمجھتا تھا۔ تو ہمیں اس کہانی سے کیا سبق ملا؟ انسان کی سب سے بڑی طاقت رحم دلی ہے اور اللہ رحم کرنے والے کو پسند کرتا ہے۔ شہزادی جس نے فقیر کے ساتھ ہمدردی رکھی اور کبھی غرور نہیں کیا، جس کے دل میں نرمی تھی، وہ نہ صرف زمین میں دھسنے سے محفوظ رہی بلکہ اس کو ایک نئی زندگی بھی مل گئی۔ اور وہ بادشاہ جو غرور میں اپنے آپ کو خدا سمجھنے لگا تھا، زمین میں ایسا دفن ہوا کہ آج کوئی اس کا نام بھی نہیں جانتا۔ تو اب پھر ملیں گے ایک نئی کہانی کے ساتھ، اور وہ بھی اپنی دادی ماں کے ساتھ۔ الف لیلہ الف لیلہ الف لیلہ